श्रीकृष्णଙ୍କର ଦାମୋଦର ବିପ୍ର ସହିତ ମିତ୍ରତା ଓ ଗୁରୁ ପତ୍ନୀଙ୍କର ଦକ୍ଷିଣା ପ୍ରାର୍ଥନା। ଏଥୁ ଅନନ୍ତରେ କେତେ ଦିନ ବହିଗଲା, କୁମ୍ଭ ଶୁକ୍ଳ ଚଉଠି ପ୍ରବେଶ ହୋଇଲା। ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ସବୁ ଚାଟଙ୍କୁ ଅନାଇ, ଶାରଦା ପୂଜା କରିବା ଗନ୍ଧ ପୁଷ୍ପ ଦେଇ। ଗୁରୁଙ୍କ ବଚନେ ଶିଷ୍ୟ ଗଲେ ଫୁଲ ତୋଳି, ସବୁରି ସଙ୍ଗତେ ଗଲେ ରାମ ବନମାଳି। ବନସ୍ଥ ଭିତରେ ଚାଟେ ପ୍ରବେଶିଲେ ଯାଇ, ବନ କନ୍ଦରେ ଭ୍ରମନ୍ତି ମନେ ସୁଖ ପାଇ। ଯାଇ ଜୁଇ ଜବା ମଲ୍ଲି ସେବତୀ ଚମ୍ପକ, ପୁନାଙ୍ଗ ପାଟଳି କନିଅର ଯେ ଅଶୋକ। ଟଗର ପାଦ ତରାଟ ବଧୂଲି ବକୁଳ, ବେଲପତ୍ରୀ ଛୁରୀ ଅନା ନାଗେଶ୍ୱର ଫୁଲ। ନବପତ୍ରିକା ବାରୁଣ କାଷ୍ଠ ଯେ ରଙ୍ଗିଣୀ, ମରୁଆ ରଙ୍ଗ ଉତ୍ପଳ ମାଳତୀ କାମିନୀ। ଏହି ରୂପେ ବହୁ ପୁଷ୍ପ ତୋଳୁଛନ୍ତି ଶିଷ୍ୟ, ଅଣ୍ଟିରେ ଭରି ଅଛନ୍ତି ପାଇଣ ଉଶ୍ୱାସ। ପୁଷ୍ପ ତୋଳନ୍ତେ 14 ଘଡ଼ି ହେଲା ବେଳ, ବାୟବ୍ୟ କୋଣ ଆଚ୍ଛାଦି ଘୋଟେ ମେଘମାଳ। କହୁଁ କହୁଁ ଘୋଟିଲା ସେ ବନଗିରି ମହି, ପ୍ରଚଣ୍ଡ ପବନ ମୂର୍ତ୍ତି ଅଣଚାଶ ବହି। ହୁଙ୍କାରି ଘୋର ପବନ ବହଇ ଗରଜି, ଶାଳ ଶିଳ ତରୁ ଗିରି ବନେ ପଡ଼େ ଭାଜି। ଘଡ଼ଘଡ଼ି ଗରଜନ ମହାବଜ୍ରପାତ, ଦଲ ଦଲ ବସୁନ୍ଧରା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ହିଁ ସାତ। ଘନ ଘନ ବିଜୁଳି ଯେ ମାରେ ବେଳ ଜାଣି, ମୁଷଳ ଧାରା ପ୍ରମାଣେ ବରଷୁଛି ପାଣି। ପାଣିର ସଙ୍ଗତେ ହୁଏ ମହାମୀନ ବୃଷ୍ଟି, ଉଲକାପାତ ପରାଏ ଦିଶେ ନବ ସୃଷ୍ଟି। ଚାଟ ପୋଏ ପାଇଲେ ଯେ ମନେ ମହାଭୀତି, ବୋଇଲେ ନିଶ୍ଚୟ ନାଶ ଯିବା କଏ ଘାନ୍ତି। ଏ ବନସ୍ଥ ଭିତରେ ତ ଘର ଗ୍ରାମ ନାହିଁ, ଅବେଳେ ବରଷା କଲା ଯିବାର କାହିଁ। ଗୁରୁ ଆଜ୍ଞା ପାଳି ଫୁଲ ତୋଳି ତୋଇଲୁ, ଘୋର ବରଷାରେ ଆମ୍ଭେ ଏ ଦୁଃଖ ପାଇଲୁ। ଥୋକେ ପୋଏ ଯାଇ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ଆଉଜନ୍ତି, ଥୋକେ ପୋଏ ଯାଇ ଲତା ଭିତରେ ପଶନ୍ତି। ଥୋକେ ପର୍ବତର ତଳେ ରହନ୍ତି ସେ ଯାଇ, ଥୋକେ ପୋଏ ଘରକୁ କେ ଆସନ୍ତି ପଳାଇ। ପିନ୍ଧିଲା ବସନ ଥୋକେ ପାଲଟି ପହୁଡ଼ି, ଥୋକେ ପୋଏ କରଜର ହେଲେ ତିନ୍ତି ବୁଡ଼ି। ଏପରି ଦୁସ୍ତର ବର୍ଷା ହେଲା ଅପ୍ରମାଣ, ପୃଥ୍ୱୀ ଅନ୍ଧକାର ଘଡ଼ ଘଡ଼ି ବଜ୍ରବାଣ। କହୁଁ କହୁଁ ଯେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ରଜନୀ, ମେରୁ ହାଡ଼େ ଲୁଚିଲେ ଆସି ଦିନମଣି। ବନସ୍ଥ ଗିରି ଦୁର୍ଗମେ ରହି ସର୍ବଚାଟ, ଗୁରୁଙ୍କର ମନ ଏଣେ ହୋଇଲା ଉଚ୍ଚାଟ। ସୁଦାମା ସହିତେ ବଳଭଦ୍ର ଦେବ ହରି, ତିନି ଭାଇ ରହି ବୃକ୍ଷ କ୍ରୋଟ ଆଶ୍ରା କରି। ଭିକ୍ଷୁ ଦାମୋଦର ବୋଲି ଥିଲା ଏକ ବୃକ୍ଷ, ବନସ୍ଥ ଗିରି ଦୁର୍ଗମେ ରହି ତାଙ୍କ ପାଶ। କେଶବାସ ତିନ୍ତି ଲୁଗା ଓଦା ସରସର, ରୋମ ଟାଙ୍କୁ ରହି ଶୀତେ କମ୍ପେ ଥରହର। ଦୁଃଖୀ ଜନ ବାନ୍ଧବ ସେ ହରି ଦୟା କରି, ଆଶ୍ୱାସନା କରି ପାଶେ ବସାଇଲେ ଧରି। ପର ଦୁଃଖରେ କାତର ସଦା ଦେବରାଏ, ଶ୍ରୀହସ୍ତେ ଆଉଁସି ଦେଲେ ବ୍ରାହ୍ମଣର କାଏ। ବୋଲନ୍ତି ମଧୁର ମୃଦୁ ବାଣୀ ପିତ ବାସ,
आहे पंडा बोल एबे तुम्भ नाम किस के तुम्भर पिता माता काहीं तुम्भ घर केउं वेद केउं शाखा अटई तुम्भर गोविंद वचन शुणी इंद्र कृत्य कृत्य बोले भरद्वाज गोत्रे होइछि मु जात पितार नाम मोहर विद्या सरस्वती मातांक नाम मोहर अटे वेदमती यजुर्वेद आंभर जे माध्यन्दीन शाखा मोर पिता मातांकर मोहि पुत्र एका वेदपुर शासन को वशिष्ठ बसाई मोहर पितांकु सेही भूमि दान देई बाड़ी वृत्ति मोहर तो थिलाए मेदिनी दरिद्र हेबारु कि खाई धन आणी तेणु भिक्षा मागी आंभे बंचुतिनि प्राणी पिता मोर अति वृद्ध माता वृद्धा पुणी 9 बरस जाए मु मूर्ख होइथिली विद्या पढ़िबाकु मोहि एथकु आइली इदानी से वेदपुर शासने मो घर नाम मोहर अटई भिक्षु दामोदर एमंत वचन शुणी बोइले अच्युत मोर नाम दामोदर तुम्भे आंभमित नाम मैत्र बहु पुण्य कले पाई भेट आवर विशेष एक गुरुंकर चाट तुम्भ मातांकर नाम अटे वेदवती तुम्भ पितांकर नाम विद्या सरस्वती आंभ पिता वसुदेव देवकी जे माता कि कहिबी तुम्भ आगे तांक दुख कथा कंस राजा बंदी घरे तांक दिन गला लुहार जंजीर तांक पादे लागिथिला तुम्भ आंभ दुख एका होइब मैत्र एते बोली ब्राह्मण को देव जगन्नाथ बोइले आपद काले लोड़ी बटी मते राजद्वार आदि द्वार अछि जेते जेते तुम्भे आंभ पंचभूत आत्मा सहोदर नगले नइले तो सहोदर पर एसन विचारु हेला रात्रि 8 घड़ी झड़ पवन रहिला मेघ गला छाड़ी गगन निर्मल हेला विराजिले शशि एक ठाबे सर्व चाटे रुंड हेले आसी सांदीपनी बोलंती जे मंद कृत्य कली बाळुत पुओ को फूल तोड़ी पठाइली बोलन भांगिण पोए गले पुष्प आणी चारि मेघ बरसिला ए दुस्तरे पानी दिन 2 घड़ी राति 2 घड़ी जाए पृथ्वी जाक दिशिला तो नदी जल प्राय मेघ घड़ घड़ी पुणी वज्रघात बात दल दलित मेदिनी ब्रह्मांड ही सात बतासरे पानी छाटी बरसिला टाणी बिल खाई ढीप पुरी बही जाए पानी एते रात्र हेला पुत्रे न आसिले केही क्रोटराग्नि प्राय दहु अछि मोर देही बेभारे बाळुत पुणी थय नहे मती बनस्थ को गले फूल तोड़ी हेला राती तांको पिता माता माने करिथिबे प्रते
बोलुथिबे ओझा पासे चाटे थिबे सुस्ते आम्भे जाणु जाणु एबे कलु मंद कृत्य संसारे अपकीरति शुभिब बहुत एहा विचारी मंदिरु बाहर से होई चाटंकर जीवा पथे खंडे दूर जाई उच्चरे डाकंती एक एक नाम धरी गोविंद राम मुकुंद माधव श्रीहरि रघुनाथ नारायण अच्युत अनंत आस ईश्वर शंकर शिव गुणवंत वीर इंद्र मारकंड कृष्ण वनमाळी नीलकंठ सीतिकंठ वैकुंठ हळी जलधर हलधर श्रीधर श्रीकर वासुदेव विश्वनाथ विष्णु दामोदर जगन्नाथ गोपीनाथ आसद इत्यादि आतंके गुरु डाकंती अति उच्च करी एमंत चाटंक नाम गोटी गोटी धरी पुणी डाकंती से मुख चारिआडे करी देवचंद्र भानुचंद्र आस नीलगिरी चंद्रजित श्रीजित हे बसंत मुरारी वामदेव कामदेव विश्वदेव आस चौदिग निरपंती गुरु पाई त्रास आंटे प्रखर बहई निश्वास पवन त्रिपंड झाले तिंथिछि पिंधिला बसन शरीर द्वादश चिता झाले लिभिलाणी कांधर पईता तले खसी पड़िलाणी तुलसी रुद्राक्ष माळ करु जपा माळी हस्तकूर्धे टेकन्ते बटु पड़े गली बलभद्र दामोदर बोलंती से पछे खंडे दूरे थाई डाक शुणी नंद बछे बाघ चिपुड़ी से बाटे उभा होइथिले गौर डाक शुणी बेग होई से अइले जाउछु गुरु लेउटी बोलंती शुणी सांदीपनी पंडा मन हेला शांति दरिद्रे प्राप्त किबा हेला अष्टनिधि अंधलोचन पाइले दिशे जेउ विधि मृत शबर शरीरे कि जीव आसी पसी तेसन गुरु आनंद होई पुणी भासी आस आस बाप बोली खंडे दूर गले निस्तरिली पुत्रंकु भेटिले समस्त चाटे गुरुंक आगे आसी मिली सबु चाटंक आगरे राम वनमाळी गुरु बोइले अइल बाबू अप्रमादे चाटे बोइले अइलु तब आशीर्वादे ओझा चाटे मिली चाट शाड़ी की अइले रात्र बेनी घड़ी थाऊ शारदा पूजिले मंडप लिपिले तही झोटी आनी देई नेत पतनी सिंधुआ बसन लंबाई बाल भोग नाना पुष्प फल नाना जाति धूप दीप नैवेद्य देई सरस्वती स्तव स्तुति मंत्र ध्यान जप उपचार गंध चंदन कर्पूर कस्तूरी अगूर सांदीपनी पंडा सर्व विद्या परिपूर्ण तांको पाखे पढ़ुछंती
ରାମ ନାରାୟଣ। ବିଧି ମତେ ସାନନ୍ଦରେ ଶାରଦା ପୂଜିଲେ, ଏକେ ଏକେ ଶାରଦାକୁ ପୁଷ୍ପାଞ୍ଜଳି ଦେଲେ। ଚାଟମାନଙ୍କୁ ନୈବେଦ୍ୟ ଗୁରୁ ଦେଲେ ଯାଚି, ଗୋଟି ଗୋଟି ଶଙ୍ଖୋଳିଲେ ସାନ ବଡ଼ ବାଛି। ଆଗ ପ୍ରମାଦ ଘେନିଲେ ଦେବ ଦେବ ରାଜା, ବିଷ୍ଣୁ ଥାନ୍ତେ ଆନକି ପାଇ ଅଗ୍ର ପୂଜା। ଗୁରୁ ଯେ ବିଦ୍ୟା ପରୀକ୍ଷା କଲେ ଜଣେ ଜଣେ, ଅଙ୍କ ଗୁଣା ଫେଡ଼ା ମିଶା କୁଟା ହରି ଗୁଣେ। ବିଦ୍ୟା ପରୀକ୍ଷା ଯେ ଯାହା ପରିମୁଖେ ଦେଲେ, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କାମ ପାଳଙ୍କୁ ସବୁ ପଚାରିଲେ। ଯେତେ ବିଦ୍ୟା ଶିଖାଇଲେ ଗୁରୁ ତାଙ୍କୁ ବେଗେ, ସମସ୍ତ ବିଦ୍ୟା କହିଲେ ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କ ଆଗେ। ପଦେ ପଦେ କହିଗଲେ ନ ଝୁଣ୍ଟନ୍ତି କାହିଁ, ଜଗବନ୍ଦନ କୁଅବା କିସ ଜଣା ନାହିଁ। ଅସାଧ୍ୟ ବିଦ୍ୟା ଯାହାର ସାଧକ ଆଗହୁଁ, କେବଳ ସେ ଉପଦେଶ ପାଇ ଗୁରୁ ତହୁଁ। ଗୁରୁ ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା ଦେଖି ହୋଇଲୁ ହରସ, କେତେ ଦିନ ଶିଖିଗଲ ତୁମ୍ଭେ କେତେ ପାଠ। ତୁମ୍ଭ ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା ଦେଖି ହୋଇଲୁ ହରସ, ଶ୍ରୀଫଳ ଗୋଟିଏ ଦେଇ ଯାଅ ତୁମ୍ଭ ଦେଶ। ନୋହିଲେ ଥାଅ ହେ ବାବୁ ଆମ୍ଭର ସଙ୍ଗତେ, ଯେତେକ ଲାଗିବ ନ ବସ୍ତ୍ର ଦେବୁ ନିତ୍ୟେ। ପ୍ରୟାଗେ ମଣିକର୍ଣ୍ଣିକା ତୀର୍ଥେ ଝାସ ଦେଇ, ଅନେକ ପୁଣ୍ୟ ଥିଲେ ଯେ ତୁମ୍ଭ ମୁଖ ଚାହିଁ। ଅନେକ ସୁଲଭ ତାହା କହିବାହିଁ କେତେ, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେବତା ପ୍ରାୟ ଦିଶୁଅଛି ମତେ। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦେବାକୁ ନବଳ ଇଚିତ, ଦେଖିଲା ଦିନୁ ମୋହିତ ଆତ୍ମା ପଞ୍ଚଭୂତ। ଜଗନ୍ନାଥ ବୋଇଲେ ହେ ଆମ୍ଭେ ଯହିଁ ପାଇଁ, ଆସିଥିଲୁ ସିଦ୍ଧି ହେଲା କି କରିବୁ ଥାଇଁ। ସୁଝି ପାରିବୁ କି ତୁମ୍ଭ ଋଣ ଦେହ ବହି, ଇହ ପରଲୋକ ତୁମ୍ଭେ ଅଟ ଆମ୍ଭ ଦେହି। ତୁମ୍ଭ ପ୍ରସାଦେ ସକଳ ବିଦ୍ୟା ପଢ଼ି ସାରି, ତୁମ୍ଭେ ଆମ୍ଭ ବିଦ୍ୟା ଗୁରୁ ପିତା ସମସରି। ଅର୍ଜିବୁ ଯେତେକ ଯଶ କୀର୍ତ୍ତି ଧନ ଦ୍ରବ୍ୟ, ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ପରିମାଣେ ତୁମ୍ଭର ଏ ସର୍ବ। ଷଡ଼ପରକାରେ ପୁତ୍ର ଶାସ୍ତ୍ରେ କହି ଯାହା, ତୁମ୍ଭେ ତ ବିଜ୍ଞ ପଣ୍ଡିତ ନ ଜାଣ କି ତାହା। ତୁମ୍ଭ ଅନ୍ନ ଭୁଞ୍ଜି ଆମ୍ଭେ ପଢ଼ିଲୁ ଯେ ପାଠ, ଜନମ ସଫଳ କଲୁ ଜାଣି ବିଦ୍ୟା ବାଟ। ଯେହୁ ମହତ ପୁରୁଷ ପୁଣ୍ୟବନ୍ତ ଦେହି, ଜନ୍ମ ଥିବା ଯାଏ ଜାଣ ଉପକାରୀ ସେହି। କହନ୍ତି ଯେ କୃତକୃତ୍ୟ ହୋଇ ଲକ୍ଷ୍ମୀପତି, ଭୋଗୁରୁ ଯାହା ବୋଲିବ ନ କରିବୁ ନାସ୍ତି। ତୁମ୍ଭଠାରୁ ବିଦ୍ୟା ପଢ଼ି ପାଇଲୁ ଉପାଧି, ତୁମ୍ଭେ ସିନା ଭିଆଇଛ ନାନା ଶାସ୍ତ୍ର ବିଧି। ଯଦ୍ୟପି ଅଛି ଆମ୍ଭଙ୍କୁ ତୁମ୍ଭ ଅନୁରାଗେ, ଜୀବନ ମାଗିଲେ ଆମ୍ଭେ ଦେବୁ ଜାଣ ବେଗେ। ସାନ୍ଦୀପନି ବୋଲେ ବାବୁ ଆମ୍ଭର କି ନାହିଁ, ଯେତେ ପାର ଧନ ଦ୍ରବ୍ୟ ନିଅ କି ବାବହି। ତୁମ୍ଭେ ମୋର ଶିଷ୍ୟ ପୁତ୍ର ଅଟ ଗୁଣବନ୍ତ, ମହାଭାଗ୍ୟେ ବିଦ୍ୟା ଦାନ
ଦେଲୁ ନା ତୁମ୍ଭନ୍ତ ଧନ ଭଣ୍ଡାର ମୋହର ଅଛଇ ବିଶେଷ ଏସବୁ ନେଇ ମୋହର ମୋତେ ବାବୁ ପୋଷ ଗୃହ ଧନ ଦେଇ ଦେବି ମୁଁ ସନ୍ନ୍ୟାସ ଦୀକ୍ଷା ସମ୍ପାଦନ୍ତି ତୁମ୍ଭ ପ୍ରାୟ ପୁତ୍ର ମୋର ବାଞ୍ଛା ପୁତ୍ର ଦୁହିତାମ୍ଭର କିଛି ପୁଣି ନାହିଁ ଅକାରଣେ ଜୀବନ ଥିବ କିସ ପାଇଁ ଇହ ପରଲୋକେ ଆମ୍ଭେ ହୋଇ ମହାପାପୀ ଅପୁତ୍ରିକ ଦୋଷ ବାଧା ଲାଗିଲା ଅଦ୍ୟାପି ଅଚଳାଚଳ ଲକ୍ଷ୍ମୀ ମୋ ହେଲା ଅକାରଣ ଅପୁତ୍ରିକ ଗୃହ ଶୂନ୍ୟ କହିଛି ପୁରାଣ ସମ୍ଭାଳ ଏ ଧନ ରତ୍ନ କରେ ତୀର୍ଥବାସ ଏ ତୁମ୍ଭ ଧନରେ ମୋର ପ୍ରୟୋଜନ କିସ ସାନ୍ଦୀପନି ବୋଲନ୍ତି ତୁ କଲେ ପୁଣ ନାସ୍ତି ତୁମ୍ଭ ତହୁଁ ଧନ ନେଇ ନ ବଳଇ ମତି ଜଗନ୍ନାଥେ ବୋଇଲେ କ ନାହିଁ ମୋ ସରାଗ ଏହା ଛଡ଼ା ଗୁରୁ ମୋତେ ଅନ୍ୟ ଦ୍ରବ୍ୟ ମାଗ ସାନ୍ଦୀପନି ବୋଇଲେ ମୁଁ କି ମାଗିବି ଆନ ସକଳ ବିଦ୍ୟା ତୁମ୍ଭଙ୍କୁ କରିଅଛି ଦାନ ମୋର ଶିଖାଇବା ବିଦ୍ୟା ମୋତେ ନ ଯୋଗାଇ ଆନ ବିଦ୍ୟା ଥିଲେ ପୁଣ ଦିଅ ତୁ ଶିଖାଇ ଗୋବିନ୍ଦ ବୋଇଲେ ଗୁରୁ ସର୍ବଜ୍ଞ ତ ତୁମ୍ଭେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ବିଦ୍ୟା ଶିଖାଇ ସମର୍ଥ କି ଆମ୍ଭେ ଏମାନେ ଛାଡ଼ିଣ ଯେବେ ଆନ ଦ୍ରବ୍ୟ ନାହିଁ ଧାତିକାରେ ଯିବୁ ଯାହା ମାଗିବ ତା ଦେଇ ଅଦକ୍ଷିଣା ବିଦ୍ୟା ପୁଣି ଅସନ୍ତୋଷ ଦାନ ଅତିଥି କି ନ ଦିଅଇ ଯେ ହୁଅନ ଦାନ ଉତ୍ତମ ଲୋକମାନେ କଥା ନ କରନ୍ତି ସବୁ ଅକାରଣ ହେବ ନ କଲେ ତା ଶାନ୍ତି ଗୁରୁ ବୋଇଲେ ଆମ୍ଭେ ଯେ ସନ୍ତୋଷ ହୋଇଲୁ ତୁମ୍ଭ ବାକ୍ୟ ଶୁଣି ବାବୁ ସମସ୍ତ ପାଇଲୁ ଗୋବିନ୍ଦ ବୋଇଲେ ଆମ୍ଭେ ଧାରୁଆ ହୋଇବୁ ଜିସତି ସପଦାର୍ଥେ ନ ମାଗ ଆମ୍ଭେ ଦେବୁ ଯାହା ମାଗିବ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ତାହା ଦେଇ ଯିବୁ ବିଦ୍ୟାରଣ ନ ସୁଝିଲେ ପାତକୀ ହୋଇବୁ ମାଗ ବୋଲି ବୋଲନ୍ତି ଯେ ଶୁଣିଦେବ ରାଜା ଭିତରେ ଥାଇ ଶୁଣଇ ପଣ୍ଡାର ଭାରି ଯା ଭିତରୁ ବାହାରି ଆସି ପ୍ରାଙ୍ଗଣରେ ମିଳି ଦେଖି ନମସ୍କାର କଲେ ରାମ ବନମାଳୀ ପଣ୍ଡାଙ୍କ ମୁଖକୁ ଚାହିଁ ବୋଲେ ଶୁଭ୍ର କେଶୀ କିମ୍ପା ଝଗଡ଼ା କରୁଛ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ ବସି ସାନ୍ଦୀପନି ବୋଇଲେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ କଥା ବଚନରେ ଶେଷ କରି ନୁହଁଇ ସର୍ବଥା ବେଦ ବିଦ୍ୟା ଶାସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ଶସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟାଦି ଦ୍ୱାଦଶ ଦିନ ମଧ୍ୟେ ପଢ଼ି କଲେ ସିଦ୍ଧି ପୁରୁଷ ଉତ୍ତମ ଏ ଶ୍ରୀମନ୍ତ ଶିରୋମଣି ଗୁରୁ ଦକ୍ଷିଣା ଦେବାକୁ ବୋଲେ ପୁଣି ପୁଣି ଅନେକ ମତେ ଜାଗନ୍ତି ଅମତ ଯେ ଆମ୍ଭେ ଘେନିମା ଇଚ୍ଛା ଥିଲେ ଗୋ ମାଗ କିନା ତୁମ୍ଭେ ଗୋବିନ୍ଦ ବୋଇଲେ ଇଚ୍ଛା ଯେଉଁ ଧନ ଦ୍ରବ୍ୟ ଦେବାର ପଦାର୍ଥ ହେଲେ ଦେଇପାରୁ ଆମ୍ଭେ ପତି ପତ୍ନୀ ଦୁହେଁ ତୁମ୍ଭେ ଅଟ ଏକ ଦେହି ତୁମ୍ଭେ ଦକ୍ଷିଣା ଘେନନ ଘେନିଲେ ଗୋସାଇଁ ପଣ୍ଡା ଭାରି ଯା ବୋଲନ୍ତି
ମାଗଇ ମୁଁ ସିନା ଦେଇ ପାରିଲେ ତା ଦେବ କହ ମୋତେ କିନା। ବାବୁ ସମ୍ପଦ ବା କିସ ମୋର ଘରେ ନାହିଁ, ତୁମ୍ଭଠାରୁ ଧନ ଆମ୍ଭେ ଘେନିବୁ କିମ୍ପାଇଁ। ତୁମ୍ଭେ ଗୁଣବନ୍ତ ବୋଲି ଗୁରୁ ମୋତେ କହି, ଦେଖିବା ଲୋକେ ବୋଲନ୍ତି ତୁମ୍ଭେ ଗୁଣଗ୍ରାହୀ। ଇଦମ୍ ପ୍ରତିବାକ୍ୟ ବୋଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ବନିତା, ଗର୍ଭର ବେଦନା ବାବୁ ଜାଣେ ସିନା ମାତା। ଏ ସଂସାର ମଧ୍ୟେ ମୋତେ ନ କର ତ ଲେଖା, ଯମ ଭୁବନକୁ ମୋତେ ଲାଗୁଅଛି ଶଙ୍କା। ଜଗନ୍ନାଥେ ବୋଇଲେ ମା ଯେ ତୁମ୍ଭର ଇଚ୍ଛା, ଅବଶ୍ୟ ଆମ୍ଭେ ପୁରାଇ ଦେବୁ ମନ ବାଞ୍ଛା। ଗୁରୁ ଗୁରୁ ପତ୍ନୀ ଦୁହେଁ ଦ୍ରହସିତ ହେଲେ, ଅସମ୍ଭବ କଥା ଗୋଟା ମାଗିବୁ ବୋଇଲେ। ମାଗ ମାଗ ବୋଲି ପୁଣି ବୋଲନ୍ତି ଶ୍ରୀହରି, ନିଶ୍ଚୟ ଦେବୁ ବୋଲି ସତ୍ୟ ତିନିବାର କରି। ପଣ୍ଡିଆଣୀ ବୋଲେ ତୁମ୍ଭେ ଦେବା ପରିମାଣ, ଷଡ଼ପୁତ୍ର ମରିଛନ୍ତି ଲେଉଟାଇ ଆଣ। ଉତ୍ତମ ଜନର ସଙ୍ଗ ପାଇ କରି ଯାଇ, ପରଶୁ ପଥର ଲାଗି ଲୁହା ସୁନା ହୋଇ। ମହତ ଜନ ବଚନ ନୋହେ କେଭେ ଆନ, ନିଶ୍ଚୟ ଦେବାର ହେଲେ ଦିଅ ପୁତ୍ର ଦାନ। ଜଗନ୍ନାଥ ବୋଇଲେ ମା କରିଣ ବିଶ୍ୱାସ, କହ କି ପ୍ରକାରେ ତୁମ୍ଭ ପୁତ୍ର ଗଲେ ନାଶ। ଗୁରୁ ପତ୍ନୀ ବୋଇଲେ ତୁ ଶୁଣ ଦାମୋଦର, ସତ୍ୟ ବଚନ କହଇ ମୁଁ ତୁମ୍ଭ ଆଗର। ଅର୍କ ତୀର୍ଥେ ଯୋଗ ପଡ଼େ ଶୁକ୍ଳେ ମାଘ ମାସେ, ପୁତ୍ରକୁ ଘେନି ମୁଁ ଗଲି ସ୍ନାନେ ନଦୀ ପାଶେ। ଧୋତି ଉତ୍ତରି ପ୍ରକ୍ଷଣି ଧୋଇ ଥୋଇ କୂଳେ, ସ୍ନାନ ନିମନ୍ତେ ଯେ ଗୁରୁ ପଶିଲେ କଜଳେ। ଗୁରୁଙ୍କ ପଶିବା ଦେଖି ପୁତ୍ରେ ପଶି ଯାଇ, ଷଡ଼ଗୋଟି ପୁତ୍ର ଦେଲେ ବରୁଣ ଡକାଇ। ବାବୁ ବୁଡ଼ ଲୋଡ଼ି ଆମ୍ଭେ ନ ପାଇଲୁ ଲେଶ, ବରୁଣ ରାଜାର ଆମ୍ଭେ କଲୁ କେଉଁ ଦୋଷ। ଅକାରଣେ ଆମ୍ଭ ଷଡ଼ ପୁତ୍ର ନାଶ ଗଲେ, ଯମ ଦୋଷ ନାହିଁ ଏକା ବରୁଣ ଯେ କଲେ। ତୁମ୍ଭେ ଦିଶୁଛ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେବତା ପରାଏ, ବରୁଣପୁରକୁ ଗଲେ ଥିବେ ମୋର ପୋଏ। ରତ୍ନାକର ପାଟଣାରେ ପୁତ୍ରେ ମଲେ ବୁଡ଼ି, ସାଗର ମଧ୍ୟରେ ରହିଲେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଯେ ହୁଡ଼ି। ପୁତ୍ରମାନ ମନେ ସ୍ମରି ଦହେ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ, ଚକ୍ଷୁ ବୈକୁଲ୍ୟ ମୋର ଲୁହରେ ପୂରଣ। ହୃଦୟ ଜାଣଇ ସିନା ମନର ବେଦନା, ଏ ଧନ ସମ୍ପଦ ସବୁ ମୋର ବ୍ୟର୍ଥ ସିନା। ଏହା କହିଣ ବ୍ରାହ୍ମଣ ପୁତ୍ର ଗୁଣ ସ୍ମରି, ରାମକୃଷ୍ଣ ଆଗେ ଉଚ୍ଚ ରୋଦନ ସେ କରି। ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥେ ବୋଇଲେ ବିକଳ ନହିବା, ତୁମ୍ଭ ପୁତ୍ର ଦେଇ ପାରୁ ଯେବେ ଅବା ଦେବା। ଏ ତୁମ୍ଭ ମନର ଭ୍ରାନ୍ତି ଛାଡ଼ ତୁ ଗୋମାଏ, ଥୟ ହୁଅ କାଲି ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହେବା ଯାଏ। ଅବଶ୍ୟ ଛାମୁରେ ତୁମ୍ଭ ପୁତ୍ର ଦେବି ଆଣି, ଏ ସନକ ଆଜ୍ଞା ଯହୁ ଦେଲେ ଚକ୍ର ପାଣି।
ସାନ୍ଦୀପନି କହିଲେ ଅସମ୍ଭବ ବାଣୀ, କାହିଁ ଦେଖିଛ କି ଜି ଆସେ ମଲା ପ୍ରାଣୀ। କଲା କର୍ମ ମାନୱାନ ପାରଇ ସେ କରି, ଅନନ୍ତ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଯେତେ ଦେହ ଧରି। ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଉତ୍ପତ୍ତି ସଂହାରଣ ମୂଳେ, ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ ବର୍ତ୍ତମାନ କାହା ତୁଲେ। ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ପତଙ୍ଗ ଏ ଚାରି, ଜକାର ଜେରଳକାର ବକାର ଏପରି। ବେଦ ବେଦାନ୍ତ ସମାଧି ଧାରଣାରେ ଦେଇ, ମଲା ଲୋକଙ୍କୁ ଜିଆଇ ପାରଇ କି କେହି। ଉପହାସ ବାଣୀ କହି ଆମ୍ଭଙ୍କୁ କି ଭଣ୍ଡ, ସମୁଦ୍ରେ ଭାସି ଗଲାଣି ପୁତ୍ର ମୃତ ପିଣ୍ଡ। ଅସ୍ଥି ରକ୍ତ ମାଂସ ଚର୍ମ ପୁତ୍ରଙ୍କ ସହିତେ, ପାଣିରେ ଗଲେ ସବୁ ଯେ ଯାହାର ମତେ। ନାନା ଜଳ ଜନ୍ତୁ ମତ୍ସ୍ୟ ମଗର କୁମ୍ଭୀର, ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡ କଲେଣି ପୁତ୍ରଙ୍କ ଶରୀର। ଏବେ ଲୋଡ଼ିଲେ ପାଇବା ପୁତ୍ର ଆମ୍ଭେ କାହିଁ, ନ ଭଣ୍ଡ ତୁମ୍ଭେ ବିଶ୍ୱାସ କଥା ମାନ କହି। ଇଦಂ ପ୍ରତିବାକ୍ୟ କହି ଗୋବିନ୍ଦ ଯେ କଥା, ତୁମ୍ଭ ବଚନ କେ ଆନ କରିବ ସର୍ବଥା। ଭୋଗୁରୁ ଶୁଣିଛୁ ଆମ୍ଭେ ପୁରାଣ ଯେ ମାର୍ଗେ, ବିଘ୍ନେଶ ଜନମ ବିଧୁ ସମ୍ବତ୍ସର ଯୁଗେ। ତାହାଙ୍କ ଶିର ଈଶ୍ୱର ପକାଇଲେ ହାଣି, ହସ୍ତି ମୁଣ୍ଡ ଲଗାଇଲେ ଜିଆଇଲେ ପୁଣି। ଛିଣ୍ଡାଇ ଲଗାଇ ମୁଣ୍ଡ ମଣି ଭଦ୍ର ଗଜ, ହସ୍ତି ମୁଣ୍ଡ ଲାଗିବାରୁ ନାମ ବିଘ୍ନରାଜ। ରାବଣ ଶକ୍ତି ଲକ୍ଷ୍ମଣ ପ୍ରାଣକୁ ଘେନିଲା, ବିଶଲ୍ୟ କରଣି ଆଣି ହନୁ ଜିଆଇଲା। ଅନେକ ରକ୍ଷ ବାନର ସଂଗ୍ରାମରେ ପଡ଼ି, ବିଶଲ୍ୟ କରଣି ପାଇ ବର୍ତ୍ତିଲେ ବାହୁଡ଼ି। ମହିଷାସୁର ସଂଗ୍ରାମେ ହେଲା ଯେତେବେଳେ, ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ପଡ଼ିଲେ ମାରନ୍ତେ ସେ ଶୂଳେ। ସମୟ କହତ ପାଟ ହେଲା ସ୍ୱର୍ଗ ଭୂମି, ମୃତ ସଞ୍ଜୀବନୀ ମନ୍ତ୍ରେ ଜି ଦେବ ସ୍ୱାମୀ। ଈଶ୍ୱରଙ୍କ କୋପେ କାମ ଦେବ ଭସ୍ମ ଗଲା, ସୁଧର୍ମା ସଭାରେ ରତି ବହୁ କୋପ କଲା। ଦୁହିତା ଶୋକ ନ ସହି ପାରି କୁଶ ପାଣି, ଅନଙ୍ଗ ନାମ ଦେଇଣ ଜିଆଇଲେ ପୁଣି। ଯମଦଗ୍ନିର ଭାରିଜା ରେଣୁକା ବ୍ରାହ୍ମଣୀ, ସ୍ୱାମୀର ତର୍ପଣ କାଳେ ଦେଉଥିଲେ ପାଣି। ଶୂନ୍ୟ ଚିତ୍ର ସେନ ଗଲା ଆରୋହୀ ବିମାନ, ଜାନ୍ତେ କ୍ଷୁଦ୍ର ଘଣ୍ଟି ତାର ଶୁଭେ ଋଣ ଝୁଣ। ରେଣୁକା କର୍ଣ୍ଣେ ପଶିଲା ସେହି ଶବ୍ଦ ପୁଣି, ଶ୍ରବଣ ଟେକନ୍ତେ ଭ୍ରମ ହେଲା ସେ ତରୁଣୀ। ଦେଖି ମହାମୁନି କୋପେ ହେଲେ ପରଚଣ୍ଡ, ପୁତ୍ରଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ରେ କାଟ ଏହା ମୁଣ୍ଡ। ପିତାର ଆଜ୍ଞା ଭାଙ୍ଗିଲେ ତିନି ଗୋଟି ଭାଇ, ମୁନି କୋପା ନଳେ ହେଲେ ସେତି ହେଁ ଦହି। ଏ ସମୟ ପରଶୁରାମ ପ୍ରବେଶିଲେ ଆସି, ଦେଖିଲେ ସେ କୋପ ଭରେ ପିତା ଛନ୍ତି ବସି। ବୋଇଲେ ଭୋ ପିତା କୁହ ତୁମ୍ଭ ମନ ଖେଦ,
ଯମଦଗ୍ନି ବୋଇଲେ ତୁ ମାତା ଶିରଛେଦ। ତକ୍ଷଣେ ପରଶୁଧର ମାତା ଶିର କାଟି, ଦେଖି ମୁନି ବର ଲଭି ପରମ ଯେ ତୁଷ୍ଟି। ବର ମାଗ ବୋଲି ଆଜ୍ଞା ଦେଲେ ମହାମୁନି, ପରଶୁରାମ ବୋଲେ ଜିଉ ମୋ ଭ୍ରାତ ଜନନୀ। ତତକ୍ଷଣେ 4 ଜଣ ପାଇଲେ ପରାଣ, ଜଗନ୍ନାଥ ବୋଲନ୍ତି ଯେ ତୁମ୍ଭେ କି ନ ଜାଣ। ଅସୁର ବଂଶେ ହିରଣ୍ୟ କଶିପୁ ଯେ ଥିଲା, ଅନେକ ଶାସ୍ତି ସେ ପୁଣି ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ଦେଲା। ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡ କରିତା ମାଂସ କାଟି ବଳେ, ଜଳେ ବୁଡ଼ାଇଲା ପୁଣି ବଡ଼ ବାଅନଳେ। ସୁରା ମିଶାଇତା ମାଂସ ଖୁଆଇଲା ପୋଡ଼ି, ସର୍ପଙ୍କୁ କହିଲା ସେହି ଖାଇଲେ କାମୁଡ଼ି। ପର୍ବତରେ କଚାଡ଼ିଲ ଖୁଆଇଲା ବିଷ, ମାରଣ ବିଦ୍ୟା ହିଁ କଲା ନଗଲା ସେ ନାଶ। ଏଥକୁ ଗୁରୁ ହେ ମନେ ନ କରିବା ଭ୍ରାନ୍ତି, ଅବଶ୍ୟ ପୋଏ ତୁମ୍ଭର ଆସିବେ କବର୍ତ୍ତୀ। ସାନ୍ଦୀପନି ବୋଇଲେ ଯେ ବାବୁ ତୁମ୍ଭ ଇଚ୍ଛା, ଅଦୃଷ୍ଟି ଅଶ୍ରୁତି କଥା କିସ ଆମ୍ଭ ବାଞ୍ଛା। ଯେତେ ପଟାନ୍ତର ଦେଲେ କହି ପଦ ଠିକ, ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ ଦୁର୍ଲଭ କଥା ଏକ ଏକ। ବହୁତ ଦିନେ ବହୁତ ପୁଣ୍ୟ ଯେବେ କରି, ତେବେ ସନକପତି ଲଭି ହୋଏ ପାରି। ଗୋବିନ୍ଦ ବୋଇଲେ ଗୁରୁ ଆଜ ଏକା ଥିବା, କାଲି ଏତେ ବେଳକୁ ତ ପୁତ୍ର ଆଣିଦେବା। ଏତେ ବୋଲି ଗୁରୁ ପାଦେ କଲେ ନମସ୍କାର, ବଳରାମଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କଲେ ଚକ୍ରଧର। ରାମକୃଷ୍ଣଙ୍କ ପାଦରେ ସେ ଅଚ୍ୟୁତ ଦାସ, ନିତ୍ୟ ଦାସ ହୋଇ ଆଉ ନ ଛାଡ଼େ ନିମିଷ। ରାମକୃଷ୍ଣଙ୍କର ଗୁରୁଙ୍କୁ ପୁତ୍ର ଦେଇ ବାହୁଡ଼ା ବିଜେ। ଶୁକ ବ୍ରହ୍ମା କହନ୍ତି ଯେ ପରୀକ୍ଷା ଶୁଣନ୍ତି, ଶ୍ରୀହରି ବଂଶ ପୁରାଣ ପୁଣ୍ୟମୟ ଗୀତି। ଶ୍ରୀ ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ବଳ ଦେବେ ଚାହିଁ, ସୁନାମକୁ ଘେନିଥିବ ତୁମ୍ଭେ ପ୍ରଭୁ ରହି। ଗୁରୁ ଦକ୍ଷିଣା ଦେବାକୁ ଆମ୍ଭେ ଆରମ୍ଭିଲୁ, ପୁତ୍ରଙ୍କୁ ଜିଆଇ ଆଣି ଦେବୁ ସତ୍ୟ କଲୁ। ରତ୍ନାକର କଟକକୁ ଯିବୁ ଏହି କ୍ଷଣି, ଗୁରୁଙ୍କର ଷଡ଼ ପୁତ୍ର ଦେବୁ ତହିଁ ଆଣି। ଗୁରୁ ଘରେ ବିଶ୍ରାମିଲେ ପ୍ରଭୁ ହଳଧର, ଶୁଭ ଅନୁକୂଳେ ତହୁଁ ହୋଇଲେ ବାହାର। ପାଦୁକା ମନ୍ତ୍ର ସୁମରି ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ସାଇଁ, ଲବଣ ସମୁଦ୍ର ତଟେ ପ୍ରବେଶିଲେ ଯାଇ। ଦକ୍ଷିଣ କୂଳେ ପ୍ରବେଶ ହେଲେ ଦେବରାଏ, ଦେଖିଲେ ବାରିଧି ଜଳ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଉପୁଚାଏ। ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପ ଗୋଟା ଅଟେ 1,00,000 ଯୋଜନ, ଖାର ସମୁଦ୍ର ତାହାକୁ ବେଢ଼ି ଅଛି ପୁଣ। ତଦନ୍ତେ ଶୋଭାଦିଶଇ କୁଶଦ୍ୱୀପ ବୋଲି, ଦୀର୍ଘ ପ୍ରତି 4,00,000 ଯୋଜନ କହିଲି। ଇକ୍ଷୁ ନାମେ ସମୁଦ୍ରେ କତାକୁ ଅଛି ବେଢ଼ି, ସେ ସମୁଦ୍ର ରହିଅଛି 7 ଜୁଣ ମାଡ଼ି। ତଦନ୍ତେ କାମ୍ୟକ ଦ୍ୱୀପ ଅତି ବିତପନ, ଆଡ଼ ଦୀର୍ଘ ପ୍ରତିରେ ସେ 1,00,000 ଯୋଜନ। ସୁରା ନାମେ ସମୁଦ୍ରେକ ଆବରିଛି ତାହା, ମୟ ଦୈତ୍ୟ ଭକ୍ଷ କୀର୍ତ୍ତି ରଖିଗଲା ଯାହା। 12,00,000 ଜୁଣ ଅଟେ ତାର ଦୀର୍ଘ ପ୍ରତି, 18 କୋଟି ଆୟତ ଜଳର ପ୍ରକୃତି। ତଦନ୍ତେ ସାରସ ନାମେ ଅଛି ଏକ ଦ୍ୱୀପ, 11,00,000 ଯୋଜନ ଦୀର୍ଘ ଏ ସ୍ୱରୂପ। ଦଧି ନାମେ ସମୁଦ୍ରେକ ରହିଛି ଆବୋରି, 15,00,000 ଯୋଜନ ତହିଁର ଯେ ବାରି।
22 କାଠ ଗଭୀର ସେ ଅତି ସୁସଞ୍ଚ, ଘୋଟି ରହିଛି ପାତାଳପୁର ସ୍ୱର୍ଗ ମଞ୍ଚ। ତହିଁ ଉପରେ ପାଉଛି ସ୍ୱଚ୍ଛ ଦୀପ ଶୋଭା, 15 ଲକ୍ଷ ଯୋଜନ ଆଡ଼ ଦୀର୍ଘ ପ୍ରଭା। କ୍ଷୀର ନାମେ ସମୁଦ୍ରେକ ରହିଛି ଆବୋରି, ଅନନ୍ତ ଶଯ୍ୟାରେ ତହିଁ ଶୋଇଛନ୍ତି ହରି। 18 ଲକ୍ଷ ଯୋଜନ ପୂର୍ଣ୍ଣ ଜଳମୟେ, ଧ୍ରୁବ ମଣ୍ଡଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ଶିଖ ଯାଏ। ଶପଥ ସମୁଦ୍ର ଅଛି ଏ ପ୍ରକାରେ ବେଢ଼ି, ମେରୁରେ ଖଟାଇ ଅଛି ସବୁରି ଦଉଡ଼ି। କାରୁଣ୍ୟ ଜଳ ଏ ସପ୍ତ ସମୁଦ୍ରରେ ଅଛି, ବଡ଼ ବା ଅନଳ ବୋଲି ଗୁଣ ତାର ବାଛି। ସେ ସପ୍ତ ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟେ ଅଛି ମଧୁକୁଣ୍ଡ, ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ତହିଁ ହଏ ରୁଣ୍ଡ। 45 ଯୋଜନ ସେ ରୁଣ୍ଡ ଆୟତନ, ଅଲେଖ ପୁର ଭିତରେ ବରୁଣ ଭୁବନ। ପାଣି ଭିତରେ କଟକ କିବା 1200, ବେନି ଲକ୍ଷ ଦୀର୍ଘ ଲକ୍ଷେ ଯୋଜନ ତା ପ୍ରତି। କହନ୍ତେ ନ ସରଇ ସେ କଟକର ଗୁଣ, କୋଟି ବିଶ୍ୱକର୍ମା ଯାହା କରିଛି ନିର୍ମାଣ। ବାରିଧିପତି ବରୁଣ ତହିଁ ମହାରାଜା, ସପ୍ତ ସମୁଦ୍ରେ ଅଧିପ ତାକୁ କରି ପୂଜା। 84 କୋଟି ଗଭୀର ଭୟଙ୍କର ପାଣି, ଅଷ୍ଟଲୋକପାଳ ସଙ୍ଗେ ଯାହା କୁଟି ଗଣି। ସେହି କଟକକୁ କାର୍ଯ୍ୟେ ଆଗମନ ହରି, ଆନର ବଳେ ହଏ କିଏ ସନକ କରି। ଅପାଙ୍ଗ ଲୋଚନ ଦୃଷ୍ଟି ଦେଲେ ଦକ୍ଷିଣକୁ, ଉଚ୍ଚାଟ ଲାଗିଲା ସେହି ବରୁଣପୁରକୁ। ଯାଆନ୍ତେ ପୁଣି ଅନେକ ଦୂର ପଥ ଛଡ଼ା, ପାଦୁକା ମନ୍ତ୍ର ସୁମରି ଗଲେ କଲେଡ଼ା। ମନର ଉଦ୍ବେଗେ ସେ ହୋଇଲେ ବାହାର, ପବନ ବାହାରେ ଯେହ୍ନେ ହଏ ନିରାକାର। ତେସନ ସଂଜାତ ଅଟେ ସେହି ରୂପ ଗୋଟି, ଅଶେଷ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କ୍ଷଣେ ପାରେ ଘୋଟି। ମନର ସଙ୍ଗ ତେଜାର ଉଡ଼ଇ ଶରୀର, ମନ ବାଞ୍ଛା ଭୁବନେ ସେ ମିଳି ଧାତିକାର। ପାଦୁକା ମନ୍ତ୍ର ସୁମରି ଚଳନ୍ତି ସେ ଧାତି, ରତ୍ନାକର କଟକରେ ମିଳିଲେ ତଡ଼ତି। ଦେଖି ଚମତ୍କାର ହେଲେ ପୁରଦ୍ୱାରୀ ଗଣ, ଭାଳିଲେ କାହୁଁ ଅଇଲେ କିନିମନ୍ତେ ପୁଣ। ଗଡ଼ର ପ୍ରଥମ ଦ୍ୱାର ସୁବର୍ଣ୍ଣ କାଙ୍କଳା, 10 ଯୋଜନ ତା ଦୀର୍ଘ ପ୍ରତି ସେ ଦିଶିଲା। କୋଶେ କୋଶେ ଓସାର ତା କନ୍ଧ 2 ପୁଡ଼ା, ବଜ୍ର କିଳଣାରେ ଲୁହା କବାଟ ଯେ ଯୋଡ଼ା। ସହସ୍ରେ ବଖରା ଘର ତାର ବେନି ପାଖେ, 12 ନଳ ଆୟତ ଏ ବଖରା ରାକେ। ଲୁହାର ପାଚେରୀ 7 ଯୋଜନେକ ଉଚ୍ଚ, 7 କାଳ ଆୟତନ କାଙ୍କଳା ଯେ ଘଞ୍ଚ। ମୁକୁତା ଚୂନ ଯୋଗୁଁ ସେ ଧବଳ ଭୁବନ, ବିଜୁଳି ପରାୟତେ ଯଦି ସେ ଛନ ଛନ। ରତ୍ନାକର ପାଟଣାରେ ପଶନ୍ତେ ଶ୍ରୀହରି, ପ୍ରଥମେ କବାଟ ଦେଖି ପ୍ରଶଂସା କରି। ହାତୀ ରଥି ପଦାତିକ ସୈନ୍ୟ ନିରନ୍ତର, ଶସ୍ତ୍ରଧାରୀ ରହିଛନ୍ତି ପାଇକେ ଅପାର। ଦ୍ୱାର ଜିଣି ଗଡ଼େ ପଶି ଗଲେ ଦେବ ଯାଇଁ, ପରମ ଆନନ୍ଦ ହେଲେ ପାଟଣାକୁ ଚାହିଁ। କଟକର ଆଡ଼ମ୍ବର ଅଟେ ଅକଳନା, 45 କୋଟି ଘର ଏକୁ ଏକ ଜିଣା। ଚତୁର୍ବଗ ପୂର୍ଣ୍ଣ ଲକ୍ଷ୍ମୀ ଅଛି ଘରେ ଘରେ, ମଣିମାଣିକ ମୁକୁତା ସଞ୍ଚିତ ତହିଁରେ। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେବତା ପ୍ରାୟ ପୁର ନର ନାରୀ, ବ୍ରହ୍ମ ପ୍ରଳୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଥାନ୍ତି ଦେହ ଧରି। ଏକୁଆରେ କଉ ଗୁଳି ଦିଶୁଛନ୍ତି ଶୋଭା, ବାଳ ବୃଦ୍ଧ ଜଣେ ନାହିଁ ସର୍ବେ ନବଯୁବା। କଟକ ଭିତରେ ପଶି ବହୁ ଦୂର ଗଲେ, ନବର ସିଂହ ଦୁଆରେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ। ନର ନାରୀ ମାନେ ପଛେ ଅଛନ୍ତି ଗୋଡ଼ାଇ, ସ୍ନେହ ମୋହିତ ଅପୂର୍ବ ମୁଖ ଗୋଟା ଚାହିଁ। ଗୋବିନ୍ଦ ପଛେ କତିରେ ରହି ଗୃହବାସୀ, କୋଟି କନ୍ଦର୍ପକୁ ଜିଣି ଦିଶେ ରୂପ ରାଶି।
केते काल बसी धाता एहाकू गढ़िला केही बोलती एहांकू पिता माता भला इंद्र चंद्र कुबेर कियबा नाश कर ईश्वर की वैश्वानर रवि गदाधर के बण देवता छद्मे जाऊअछि चाली नगर लोक जानती पछे एहा बोली बोली पड़ी हारी जणाइले सिंह द्वारे जाई आर द्वारे प्रवेशिले नंदर कन्हाई दूरु देखी द्वारपाल द्वार देला छाड़ी चतुर्थ द्वारे गोविंद गले जेहा बोड़ी सिंहासन रे वरुण विजे करिथिले गोविंद उचाट पाई बहन उठिले सिंहासन छाड़ी पुण रत्नाकर राये पाछटी आनिबा पाई थोके दूर जाए खंडे दूर देखी उभा जल धीराय बोइले मोहर आजी पाप गला क्षय मस्तक उपरे नेई बेनिकर जोड़ी साष्टांगे छामुरे सूती गड़ घाली पड़ी कर पत्र जोड़ी पुण करती जे स्तुति जय प्रभु नारायण शेष मूरति स्वामी जल स्थल तुम्भे रचि वसुंधरी स्थावर जंगम कीट पतंगादि करी वेदर जे वेद तुम्भे वेदांत ही शाखा तुम्भर महिमा देव तुम्भे जान एका पृथ्वीभारा भर तुम्भे निबारी बापाई कपटे जात मानव देह गोटा बही अमूर्ति पुणी प्रकृति विवर्जित जार अनादि निरंजन तू अजर मर तुम्भ कल्पनारु नाथ संसार उत्पत्ति जही तही जात हुए नव तुम्भ मूर्ति नमस्ते लक्ष्मी रमण कृपा जल निधि अबांछा कल्पतरु तु बांछा करु सिद्धि शंख चक्र गदा सार्ग होए चतुर्भुज दीन बांधव नाथ तो से सही तेज जगन्नाथंक चरणे नित्य मोर सेवा अच्युत दास को हरि वंश कही देवा ऐसन स्तुति कले से वरुण राजा जगन्नाथ पाद पद्मे कले दिव्य पूजा सुवर्णर सिंहासने बसाइला नेई तले उभा हेले काख तले हाथ देई वरुण बोइले शुण आहे जगन्नाथ अनिमित्ते परिश्रमे किंपा प्रभु एथ तुम्भे आज्ञा देले जाई न पारे कि मुही मनरे चिंता न कल किंपा थाई तही तुम्भर आज्ञा के भांगी देव देव हरि तुम्भे सकल भियाण अछ सिना करी कि आज्ञा हेबार हेउ मोते धातिकार एते बोली रत्नाकर जोड़ी बेनी कर श्री जगन्नाथ बोइले शुण जल राये समुद्र स्नाने ओइले सांदीपनी पोए आनिला तुम्भ तरंग नामा मंत्री धरी गुरु दक्षिणा देबाकू अछु सत्य करी काहीं अछंती जे पुत्रे दियो बेगे आणी एमंते श्री मुखे आज्ञा देले चक्रपाणी वरुण बोइले तुम्भे अंतर्जामी प्रभु तुम्भे कि न जान मते कह किस विभु जेउ अधिकार तुम्भे जाकू अछ देई से ताहा बोरी अछि तुम्भ आज्ञा पाई स्वामी संजमनी पुरे कृतांत देवता ताहाकू लागई प्रभु जन्म मृत्यु कथा तुम्भे जे बोइल पोए जले गले भास जल लहरी होइला तहिरे कि दोष एथिर तदंत तुम्भे जान देव हरि जे जाहार शुभाशुभ प्रांते भोग करी जलस्थल अनल जे अछि देह धरी एस भाजे कल्पना अटई तुम्भरी समस्तंक प्राणींक प्राण कृतांत हरई जमर ए दोष बोली केही न धरई ताहांकर न माइले प्राणी न हे नाश व्याधि अग्नि जल आदि नियंती से दोष देवाधिदेव राज तु देव शिरोमणि
तुम्भर अंतरगते विचार ए बाणी अनिमित्ते किंपा प्रभु कहिल जे मोते तुम्भर जे बण इच्छा कहिबी मु केते जगन्नाथे बोइले जे तुम्भ दोष नाही निश्चय गुरु पुत्र अछि कृतांत कतहि एते बोली वरुण को संगतरे घेनी जम भुवन को विजे कले चक्र पाणी पादुका मंत्र सुमरी हरि अति बेगे तक्षणे प्रवेशी पुर संजमनी लागे कृतांतक मंडपरे विजे जंतुपति आगे उभा 64 जन सेनापति छामुरे जे 72 काल गण उभा पश्चिमरे 64 प्रेत गण सभा कृतांतक गादीरे जे विजे जंतुपति सकल गण जंती बेढ़ी चौकती गर्दभ ओट महिषी मार्जार बाहन बेनी धाड़ी पटोरे छंती गण मान जंजीर जमद उड़ी झटा कंटा छाट खुर नहुरुणी तप्त लोह पास खुंट एमंते जे जायुध धरी निज करे बेढ़ी उभा होइछंती जमर छामुरे जम बसिछि दक्षिण खंब गोटा माड़ी पादरे अछि रतन पादुका जे जड़ी कालांतक महिषी जे अछि उभा होई जुगांत पर्यंत जार मृत्यु भय नाही बेनी पारु से अछंती चित्रगुप्त बेनी करुणा कर करण उभा पांजी घेनी जुगांतक खड़ग जे 100 भुज दंडे कालपास उभारिछि बामे धरी मुंडे लोहित पिंगल प्राय विराजई ज्योति अष्टरत्न आभरणे तनु शोभा पांति धर्माधर्म पोथी अछि श्री छामुरे पड़ी करण जणाई पाप पुण्य पोथी फेड़ी भूत भविष्यत वर्तमान से बुझांती चित्रगुप्त करण कथारे से थांती तांकर प्रमाण थाई पांजिरे जे कथा दंड दियई विचारी से जम देवता अकार स्वरूप जम निराकार देही शत्रु मित्र एकतार बारण नाही निरते शोणित बहे ता दक्षिण पाद माछी बेढ़ंती तहिरे पाइण दुर्गंध संसारे धन कार्पण्य पुण्यवंत लोके जे जहार अनुक्रमे उभा होई थोके सोमवंशी सूर्यवंशी कोटि राजा मूले पांडु राजा बसे 3 पाबछर तले एकाळे मिली वरुण देव नारायण पाहाचे जाई मंडपे उठिले तक्षण निर्भय होइण जम देखिला दुहिंकी उठी आसी कोड़ कले ताहांकु ए देखी जे जहार मान्य करी बसी एक स्थाने ब्रह्मा विष्णु महेश्वर प्राय विद्यमाने कृतांतक मंदिरे जे सरमणि थिला जम आणी जगन्नाथ श्री छामुरे देला करपत्र जोड़ी उभा होई करी पूछी तुम्भ आसीबाकु मुही बाट चाही अछि दुर्वासा महाऋषि की देली अपवाद गलित कुष्ठ व्याधिरे गलित मो पाद अभिशापर कारण कही गले ऋषि से कथा प्रत्यक्ष बे भेटिली मुआसी तुम्भर देखन्ते मोर व्याधि जीवनाश जगन्नाथ बोइले जे काढ़त हूँ बास जम देवता काढ़िले वस्त्र चिरकुटी पड़िला तही कमल लोचनर दृष्टि झर झर होई पूज रक्त गलुथिला गोविंद दृष्टि पड़न्ते सबु सुखी गला मकर केतन जानी दिसे जम देह रक्त पूज हेतु जम मने सिना कोह घा मान बुझी जाई कलिला नख चक्रपाद गोटी हेला तक्षणे सड़ख अनेक सानंद हेले राजा जंतुपति करपत्र जोड़ी कले श्री छामुरे स्तुति जय जय जगन्नाथ जीव पंच प्राण अव्यक्त पुरुष तुम्भे परम निरंजन
मन वचन लोचन तुम्भे जे अगम्य परम पुरुष तुम्भे सबु उत्तम कोटि कोटि ब्रह्मांड तो कल्पना जात क्षण के कोटि ब्रह्मांड करि पारु हत म्लेच्छंक मुक्ति निमंते अवतार तोर तुम्भंकु के समकक्ष छई संसार तुम्भे बुद्ध सुधा तुम्भे संसार चक्षु दुष्ट जन संहारुछु संथ पाळुअछु तुम्भ ठारु आनइह परलोक नाही अशेष कोटि ब्रह्मांड उदरे तु बही जे जेते बोलिब तेबे होई पारु हरि कौतुके अछु नाथ नाना रूप धरी तु देव उत्पत्ति स्थिति प्रलय कारिणी अव्यक्त रूप नाथ तु सर्वशिरोमणि अमृत भक्ति कहिबा हेउ देव राय केवण निमंते मोर पुरकु विजय वरुण देवता आसिछन्ति तुम्भ संगे अकारणे आसन्ति किए मंत आतंगे जगन्नाथे बोलन्ति जे अवनीरे थिलु सांदीपनि विप्र ठारु विद्यांत पढ़िलु गुरु दक्षिणा जावन्ते कथा असंभव बोइले मसड़ पुओ जियाइण देव निश्चय देव बोली मते सत्य से कराई पति पत्नी की भरोसा अछु आंभे देई से पुत्र आंभंकु तुम्भे आणी जेबे देई एक्षणी नेई गुरुंकु मुहि समर्पई गुरु पुत्रंकु एक्षणी देले जंतुराज तेबे संसारे सीना तुटी बमलाज जम बोइले जे तुम्भे आसीबार पाई द्वादश भाई अछंती संग सूत्र होई देवकीर षड पुत्र गुरु षड पुत्र गुरु भाई निज भाई अछंती एकत्र तुम्भर आसीबा जानी रखिछि साइति एमाने धर्म देवता भिआई अछंती धर्म बोइले कहिब युधिष्ठिरक पाई राजसूय नामे जाग करू पिता साई देवता परिता पांच पुत्र देव अंश तेड़े बड़ वंशे किंपा थिब पापलेश ए वचन शुणी तहु उठी पड़ी राजा सत दंडवत करी गोविंद को पूजा शुणिल त जमदेव मुखु देव जाहा युधिष्ठिर अग्रतरे कही बटिएहा जेबे राजसूय जाग करी से पारई तेबे सिना धर्म लोके बसी बिमु जाई भोकृष्ण बारता देई अछि तुम्भ आगे कहिब निश्चय जाई पांडवंकु बेगे तुम्भे देव आपणे मो पुत्रे हेब शाखा तेबे संसारे पांडवे हेबे सिना लेखा गोविंद बोइले हा जाणु तो आगऊ पांडवे जात मो पाई किस मोते कहू अभेद आत्मा श्री हरि अर्जुन देवी पृथ्वी भारा उश्वासी भूतांकु संगे घेनी पांडु राजा बोले देव तुम्भर जे इच्छा तुम्भे पांडव आबोरी कर पृथ्वी रक्षा धातिकारे कराइब राजसूय जाग निकटे जे मन्ते पार जाऊ नर्क भोग जगन्नाथ बोइले न कर तुम्भे चिंता निश्चय जाग करिबे तो पुत्रे धर्म बंता एहा कही तहु पूर्ण होइले बाहार जम जोगाई पुष्पक नामे रहु बर बोलो ये रथे विजे कर पित भास पथ प्रांते देह को पाइब परास शुणी जगन्नाथ भ्राता मान संगे घेनी रथे विजे कले धरी वरुण को पाणी तुरीते सारथी तहु बहिला को जान अश्वे कले अंतरिक्षे तुरीते गमन रत्नाकर कटकरे मिलिले से आसी वरुण को छाड़िले तापरे विश्ववासी पवन आघाते तहु आसे रथवाही देवता माने आश्चर्य हेले ताहा चाही करंती अर्ध आकाशे थाई पुष्प वृष्टि पुरीला कहुळ हुଳି नादे नव सृष्टि अमरे दुंदुभि बाई करुछन्ति नृत्य उपांग धाटी बाई गाउछन्ति गीत पड़ई छत्र चामर आलट बिंचणी पनीर शीतल नीर सिंचन्ति के आणी
एसन प्रकारे रथ जाई शून्य मार्गे अवंती नगरे मिलिले आसी अति बेगे श्री गुरु को कंठ देई जाई थरे हरि जगन्नाथଙ୍କ वचन गुरु मने धरी थोकाए प्रते करती थोके प्रते नाही बोलती मला लोक कि जिया से काहि बोध वाक्य देई कृष्ण भंडी छंती उभा केवल कही जीवार मते प्रत्येक गला आबर जे सन दिन कर कर राशि अपूर्व मूर्ति देखी हेलु आंभे तोसी एथे आउले उटिकी आसे दामोदर एत असंभव कही करती विचार एहा बोलू बोलू बेल प्रहर जेतिनी जगन्नाथे प्रवेशिले पुत्र संगे घेनी चाहू चाहू रथ आसे आकाशरु खसी मध्याह्न आदित्य प्राय दिशे तेज राशि समस्ते अपूर्व प्राय मणि छंती चाहि ग्राम अभ्यंतरे रथ रहिला कजाई रथ उपररु बेगे ओह्लाइले हरि गुरु श्री पୟରେ पुत्र घेनी विजे करी नग्र नर नारी देखी निस्तबध होई बोइले असंभव कथा शुणा नाही समुद्र बुड़ी मरिथिले आजी जाए केवल ईशान्दीपनी पंडांकर पोए जियाई आनिछि तांको पाठ पढ़ा चाट एहा देखिबाकू मने लागई उचाट नगर जाक हाला होली समस्ते ओइले श्री जगन्नाथंक पछे पछे गोड़ाइले गुरुंकर षड़ पुत्र होइछंती आगे देवकीर षड़ पुत्र बाम दक्ष भागे एक पादे बुलुछंती 12 गोटी पोए देखणा हारी के आग होई धाई जाए नगर परिमल दांडे जांती ताल शीसे कोटि लावण्य रूपे कि काम काल देशे समस्तंक मध्य निजे जगजन ज्योति तेज विराजई खरा बेले छायापति चाहू चाहू मिलिले से गुरुंक दुआरे चाट घेनी पंडा बसी अछंती पिंडारे खंडे दूर चाही पोए ओइले बोइले तथापि गुरु मनरे संप्रते न गले कहूँ कहूँ मिलिले से पंडांकर कति निकटे देखिले गुरु पुत्र दिव्य मूर्ति भृगु ध्रुव वशिष्ठ जेरुक सनातन विष्णु समकक्षे गुरु पुत्रे विद्यमान देवकीर षड़ पुत्र जन्म होई नाश नामकरण तांकर नाही ना प्रकाश एमंते पुत्र समस्ते बयसरे सरी एहांकु संगते घेनी मिलिले श्रीहरि पिंडार उपरे बसी जाई अति बेगे थोके बसी माता कोले थोके पिता आगे जेबण कथा पूर्वरु जाइछंती कही निद्रा अचेतन प्राणी उठईछि आई तेसन संजात आसी मिलिय बोलिले नमस्कार करी बसी पिता माता कोले जगन्नाथे नमस्कार कले आग जाई पुणी ही प्रणाम कले बलरामे चाही सांदीपनी बोले तो संभव बाणी नयन रे देखी नाही कने नाही शुणी उपहास प्राय आंभे मणि थिलु भला दैव बळे सुकृत गोटा देखा गला पुणी विचारती नव नाट्य विद्या पाई जलंधर बहु रूप न पुण हुई सेही रूपे भुलाउछ मोते दामोदर जानी न पारिलु आंभे माया एहांकर एक हूँ एक महिमा कहिबा ता केते मानव प्राय ए दुई नदी संति मोते 14 दिवसे कले सर्व विद्या सिद्धि एहांकर केते दिने हेला एते बुद्धि तांकर इच्छारे गुरु दक्षिणा जाचिले देखा शुणा नाही जहा प्रत्यक्ष देखिले साक्षाते देखी के मनते न करिबा प्रते समस्ते कहिले पूर्व कथा जेते जेते आंभे आंभ पुत्र मान चिन्हि नेलु भोला निश्चय आंभे पुत्र बोली मने प्रते गला
एड़े असंभव कथा आनरे कि होए देवाधिदेव हरिए जानिली निश्चय नहिले कि मला लोक आनरे जियाई अकाम काम ए कर्म करता अटई गुरु पत्नी बोली बाबू मो जीवन धनी भाग्यर काले मिलिले आसी चाटतीनी मला पुत्र मोर पुण आनिले जियाई एहा हूँ पाइलु बड़ पुण्य आर काहीं के बण देवता तुम्भे न पारिलु जानी ए जन्म सफल कल तुम्भे पुत्र आणी सुना रूपा वृत्ति बाड़ी थिला बहु धन पुत्र बिने सबु भोग करंता नान अपुत्रिक हेतु आंभे जातु अनर्ग अंतर्गत ए दसु उद्धार कल तुम्भे श्रीपत जेते ब्राह्मण बसंती अवंती नगरे एके एके कहंती ता शुणी जे जाहारे बाल वृद्ध जुबा सर्वे ओइले कधाई अदृष्ट श्रुति कथा त्रिभुवने नाही एतेक बोली बेड़ंते आसी कौतुके 18 पाटक मूले अछंती जे लोके सर्वचाट घेनी बल देव चक्र पाणी चाटशाळीर भितरे विजे कले पुणी नर नारी एनी रेखी देखी पद्ममुख खंडिले महापातक मरण जे दुख धन्य अवंतीर नर नारी महिमा ध्यान लये करुथांती जाकु शिव ब्रह्मा से स्वामी मानव रूपे अच्छी अवतरी देखी निस्तार द्वापर जुगे नर नारी जगन्नाथ आज्ञा देले गुरु मुख चाही सकल विद्या शिखिलु तुम्भ न खाई दक्षिणा देलु तुम्भंकु सो इच्छारे जाची आउ कि दक्षिणा माग जेबे कार्य अछि गुरु बोलु छंती आंबे कि करिबु द्रव्य कुबेर संपद अछि आम घरे सर्व जेउ मन बांछा आंबे करिथिलु मने से बांछा आंभर पूर्ण हेला विद्यमाने एते बोली गुरु कले राम कृष्ण स्तुति जय कृष्ण काम पाळ हरिहर मूर्ति सतर जतम ठारू अंतर जा भूमि से अखिल नाथंकु मु न पारिली चिनी असुरंक पाप भारा न सहिला क्षति देव सभा मध्ये कहे बहुतर स्तुति बेनी नयन पुरीण बहे नेत्र बारी कांदई ब्रह्मांक मुख चाहिब सुंदरी ता मुख बाटे रुधिर बहे घन घन चिंता भरे मातांकर बीरस बदन देखी देवगण चिंता बहुत पाइले अनंत सज्जारे जाई विष्णु को कहिले देवतांकर गुहारी शुणी देव स्वामी कला शुक्ल लोम दुई देले अंतर्जामी शेर मरु अवतार तुम्भे बे निजन पृथ्वीभारा भर तुम्भे करिब सधन नमामि श्रीराम कृष्ण गुणबारा निधि धर्म अर्थ काम मोक्ष जारे होए सिद्धि अपार महिमा तुम्भे पुरुष उत्तमा कामना दानी जे तुम्भे अट महात्मा नयने देखी नथिलु न शुणी श्रवणे केउ भाग्ये देखिली मु तुम्भंकु नयने पापाधि पाप मोहर ए शरीर क्षय जेणु महाप्रभु तुम्भे होइल सदय एते बोली सांदीपनी कले बहु स्तुति संतोष हेले रेवती बल्लभ श्रीपति गोविंद बोइले गुरु अट आंभ पिता तुम्भ विद्या प्रसादे आंबे जग जीता आन कल्पना आंभंकु न करतु किछि आंभे वसुदेव सुत अटु नंद बछि भोगुरु आंभ घर को जाउछु बाहुड़ी कार्य काले सुमरिले पाइबु तु लोड़ी ब्राह्मणे शुणी आनंदे कल्याण बांछिले श्रीराम कृष्णଙ୍କ शिरे अर्घ्य बंदाइले चाटंकु प्रबोध करी राम वनमाळी अबंती गुरु बाहुड़ी उत्तर को चली गोविंद बाहुड़ी विजे जानी सुर साई मातली की पठाइले नंदी घोष देई बासव आज्ञा रे गले से मातली बेगे
रथकु टेकिले नेई रामकृष्ण आगे करपत्र दुई जोड़ी कहे देवदूत ए रथरे विजे कर आसी हे अच्युत तुम्भ छामुकु बा सब देव देले पेशी शुणी रामकृष्ण रथे विजे कले आसी देवकीर षड़ पुत्र सुना साबर एमाने समस्ते विजे रथर उपर धीरे धीरे बाहिला कमातली से जान विद्या पड़ी बाहुड़िले राम भगवान।